सास दमादे से कदू का कराओ तैयारी बाप रे बाप बेटी दमादे के होला हे भगवान ये धरती फाटो जो हम ढूकिए में का ये भगवान तरा लाश के कितना गजन कैसन बावे उ दामाद सासे के भारा उ तो हम नहीं की कहत हमार बाबू गुड्डू रंगीला कहता रे जा जाए बाबूआ गुड्डू रंगीला कैसन भोजपुरिया से कैला रसलीला बताओ तारा ई गावे के चाहिए सास के दामाद देला कौसी हो कादो सास के दामाद लेना कहीं साना सास के भाऊ रहे उदामा साथ के भर रहे भगवत कैसा रहे उदामा साथ के रहे भरा भगवत कैसा रहे उदामा कैसा रहे उदामा रंगीला हो हजारे टुअरी सास आजोरे नतिया गाय आजोरे कंपनी तोरा मुंह में पहले का पुरानका लोग हाल हेलो एही में पोपटबा कैसे बा बबुआ एला सारती हाले होला सारती हाले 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 सैया कोरी रे चुनारी Yeah.
पेट पी के वैल पिया हमर दारू नशा में चिन्हत रखन अपन में हरारू नशा में चिन्हत रखन अपन में हरारू यादव जी से निवेदन बा इतने मन के कप चाय पियो हनुमत सोना के लंका हनुमत सोना के लंका जरा वाले हो या छके मुआ वाले हो लंका जरा वाले है या छके मुआ वाले हो सिया जी का पतावा लगाई दी हमें हो सिया जी का पतावा लगाई दी हमें हो सिया जी का पतावा लगाई दी हनुमत सोना के बोलिए हरे द्वारिका नाथ सियावर रामचंद्र अब यही में नचनिए तुलु अपन सुमरन कलो अभी का कहतनी हरकेश जी ए कुकुर महाराज आपसे निवेदन है कृपया न भोंके ई कोनो मतलब होला जेकरे द्वार पर खाए के ओकरे द्वार पर भोंके के बन गई देखी पहले के फगुआ आज के फगुआ में कितना अंतर बचा पहले लोग होली के दिने नशा पानी करे गजा भांग पिए अब भांग यही खातिर पिए कि जेकरा से झंझट बा ओकरो गले में गले मिला के आज हम रंग लगाए आज केस के खत्म कर दी बेबरा लोग माल लेता जे होलिये के बहाने आज उका के चढ़ा ले आओ के गांठ देता पहले झगड़ा के उड़वावे के होली रहे अब झगड़ा हत्या करे के होली हो गई जय हो खूब बन रही खूब बन के अच्छा हमरा श्यामलाल चाचा के नातिन बबनी के तरफ से स्नेह मिलल बबनी खातिर माई दुर्गा से निवेदन करब बबनी हमार स्वस्थ रहस माता रानी के कृपा होखे और अपना माता पिता के लाज गांव के स्थान गांव के स्वाभिमान के बरकरार रखो
यहन बेटी बहन खातिर कहल जाई। जन बेटी बहन हमारा घर के ए परिवार के शादीशुदा बिया, ससुरा नैहर बना रहे, सदा सुहागन बना रहे। आ जमन बहन बेटी हमारे घर में कुमार बिया, समय के अनुसार जाना घर में जाओ, लक्ष्मी के वास रहे, हमने के जिला के नाज रहे। तैयार ली एक दिन समय आई हरकेश तिवारी जी, एक दिन समय ऐसा आई बिहार में ए बरा का ब्यास लो इतना ना अश्लीलता फैला दलबा, तना आपस में गारा गारी लोग करता कि लोग अब बिया गइल बा, समाज घबरा गइल बा। एक दिन समय आई जे ब्यास लोग के पूछबे ना करी, इतना ना बेटी रोटी करता लो। अब बताई ब्यास के करिया ओकर बेटी का कोले बिया, ओकर माई का कोले बिया, ओकर पतोह का कोले बिया, इस सात खानदान के खतियान ले जाके धो देता रहे। लेकिन एक दिन समय आई हरकेश तिवारी जी, तपेश्वर चौहान दुनिया से चल गए, तू गोला गा के सब है चल जाई, हम चल जाए। लेकिन खुशी ये बात का हमरा तब लगी मरलो पर कि यहाँ 5 आदमी बैठिए बिहार के लोग आपस में लोग बतियाई जे दुगोला के माने का होला हो, तो बूढ़वा लोग कहे जे दुगोला के माने विजेंद्र गिरी तपेश्वर चौहान। तब लोग कहे जे छठ के माने का होला हो, छठ के माने शारदा सिन्हा जी। अब फगुआ का माने का होला हो, तो गुडू रंगीला। अब जाई ने एगो नया गाना निकल ले बा, गुडू रंगीला का जनू कौना खपड़ा में के पढ़ल बा। होली में का दो ससुर बौरइले पतोहिए के दुकान नाथता रहे। अब बताई ई दुनिया रही आतना पागल दुनिया गल बे जे बेटी पतो चिन्हत ने के उ नाथल न के कहौ कहले बा, लेकिन माइक बना कह बाप रे बाप अपनो कथवलस लोगों के कथल। उनका के स्वागत करो, मरस तो उनका आत्मा के शांति मिलो। वो फगुआ जागो ऐ में चारू जानी एने दशा जी मुर्शिद बाड़े, रानी के कई पास में बाड़ी, बात के हुने के जानत। बात पता लगल तो राम जी गईले अपना बाबजी से पूछले, बाबजी कहले कि देखो राम के कई कोहनाई रलिया वरदान मंगले बाड़ी की भरत के राजा बनावो, राम के 14 वर्ष खातिर बन भेजावो। तो देखी है बड़ भाई के नियम, चारों भाई से नियम में देख ली, निवेदन करो। बड़ भाई के फर्ज देखी राम के कले जे माई तू बड़ी उचित निर्णय ले ले बाड़ू, अपना बेटा के अयोध्या भर के राजा बनाओ तू बाड़ू, हमरा के जंगल भर का राजा तू बनाओ तारू। तब माई तारा वचन के स्वागत करो। देखी अपना भाई भरत खाती अयोध्या का राजगद्दी के लाते मार देले कि ना छोटे भाई राजा रहू, हम जंगल में भले रहे। ऐसे इतना त्याग रहे कि चाहे बड़ भाई पिता के समान होला। कितना बेस डले बनिए महाराज, उठाई तने और चटक करिए करा के और खोलिए कर मीट खोली, साउंड बढ़िया बा, खाली तनी मेहनत करी हुआ, साउंड आउट बहुत बढ़िया बा। ऐसे भाई खातिर त्याग करे के चाहिए। बड़ भाई पिता के समान होला। यदि पिता के छाया बेटा पर से उठ गई तब बड़ बेटा के ए स्थान पर रहे के बाद यही सब बड़ लड़का के पगड़ी बन्हाला, पगड़ी राजा बनावल जाला कि अब घर के खानदान के परिवार के इज्जत तारा माथा पर बा, आज सही तारा ऊपर ताज रखल जाता। ऐसे बड़ भाई के तीनों भाई के लेके चले के बाद, ताकि तीनों भाई लोग के ना बुझाओ जी भैया के चलते हमने के कोनो दिक्कत बा। यह मानस बता रहल बा। अब